ایمان افضل کی رپورٹ کے مطابق سید علی نواز شاہ بلدیاتی الیکشن 2022 وارڈ نمبر 2 آزاد پینل کا امیدوار شگن میگھواڑ کے لیے رام کالونی میں ایک الیکشن کیمپین کے سلسلے میں ایک شاندار تقریب کا اہتمام کیا گیا، جس میں رام کالونی کے رہائشیوں نے MNA سید علی نواز شاہ کے جگری اور قریبی دوست پنجابی برادری کے معتبر شخصیت چودھری محمد اشرف ارائیں کا پرجوش انداز میں استقبال کرتے ہوئے آئے ہوئے مہمانوں کو پھولوں کے ہار پہنائے اور سندھ کی ثقافت کو مد نظر رکھتے ہوئے اجرکوں کا تحفہ دیا۔ اس موقع پر چودھری محمد اشرف ارائیں، حاجی علی احمد گورچانی، خلیفہ ابوالحسن سومرو، سردار گیم چند بھیل، احسان استماٹی، وارڈ نمبر 2 آزاد پینل کے امیدوار شگن میگھواڑ نے خطاب کرتے ہوئے کہا کہ سید علی نواز شاہ نے اقلیتی برادری کا ووٹ اقلیتی کمیونٹی میں سے آزاد امیدوار کھڑا کر کے ثابت کر دیا کہ اب ان کا بھی حق ہے کہ وہ اپنے بنیادی مقصد کو حاصل کر سکیں۔ سید علی نواز شاہ نے ہمیشہ اقلیتی برادری کے حقوق کی بات کی ہے۔ وارڈ نمبر 2 رستماٹی رام کالونی میگھواڑ محلہ بھیل کالونی کے رہائشیوں نے سید علی نواز شاہ پینل کے آزاد امیدوار شگن میگھواڑ کو بلدیاتی الیکشن 2022 میں کل حمایت کرنے کا اعلان کیا۔ اس موقع پر وارڈ نمبر 4 کے آزاد امیدوار چودھری شاہد اشرف، ذیشان اشرف، ڈاکٹر غنی حیدر گورچانی، برکت سمو، یونس سومرو، طاہر اشرف، ہیرا ٹھیکیدار، وارڈ نمبر 8 کے آزاد امیدوار رحب فقیر، آزاد امیدوار عارف جٹ، آزاد امیدوار حاجی علی احمد گورچانی، اشرف گورچانی، فراز گورچانی، خوشحال میگھواڑ، نارائن بھیل، اس کے علاوہ میگھواڑ پاڑے کے رہائشی بھی بڑی تعداد میں جوش و جذبے سے شرکت کی۔ علی نواز شاہ، چودھری اشرف، حاجی علی احمد، شاہد احمد ارائیں۔ السلام علیکم۔ اج मूंखे शगन लाल ऐं पंहिंजो खेमचंद साहब दावत ॾिनी प्रोग्राम जे लाइ। ऐं पुछियो राम कॉलोनी किथे आहे। कलाकार कंदो मूंखे अची हिते ॾाढी ख़ुशी थी। इहो मुंहिंजो उहो घस आहे जिथे आउं प्राइमरी मां पढ़णु हितां वेंदो हुउसि। मुंहिंजो पंहिंजो घरु आहे। ऐं हीरालाल इंजीनियर हींजर इहो जेको आहे ठेकेदार हींजर मूंखे मिलियो, इन जो पीउ बि मुंहिंजो दोस्त हो। अॼु मूंखे ॾाढी ख़ुशी थी हिन खे ॾिसी। तॾहिं हीउ बि वीचारो मज़दूर हो। हीअ त सभु अलाह पाक जूं शानूं आहिनि, माण्हू जे वस में कुझु कोन्हे। ते इज़त ॾियण वारो अलाह पाक आहे। बाक़ी रही शगन वारी ॻाल्हि, अलाह ख़ैरु कंदो त शगन साईं जो हीरो आहे। हिन में का प्रॉब्लम न आहे। अलाह जे फज़ल सां शगन लाल तूं खटियल आहीं। अलाह जो हुकुम तोखे का ओन कोन्हे, न को डपु आहे। अलाह साईं मदद कंदो। ऐं हींजर कुझु जेको पंहिंजो सियासी पैनल हले पियो, हिन में साईं जो बि हिकिड़ो हमेशह कहावत रही आहे, घोड़ो ऐं गॾा में सुञाणप कयो। हाणे अलाह ख़ैरु कंदो त साईं खे पुछंदा आहियूं, साईं बि चए थो त सिर्फ़ु हाणे गॾा खणी खणी थकी पिया आहिनि। त जेका गॾा ऐं चवणु नथो चाहियां, इंसान आहियूं, अलाह जी मख़लूक़ आहियूं, कंहिंजे नाले ते नथो चवां, पंहिंजे साम्हूं आहिनि। जेका साईं कुलनि ते कयां, अॼु हू साम्हूं बि हूंदा, पर हू अलाह पियो ॾिसे मथे। कंहिंजे कुल्हे ते चढ़ी माण्हू किथे पहुतो। बाक़ी रही ॻाल्हि शगन लाल, इहो अलाह ख़ैरु कंदो पंहिंजो पाड़ो आहे, 2 नंबर वार्ड। हिन में का अहिड़ी प्रॉब्लम कोन्हे। अलाह माफ़ी ॾे, पाण को प्रॉब्लम थिए खटे न सघूं, खटाईंदो अलाह साईं पाण खे। पर सभिनीनि खां मज़े जी ॻाल्हि आहे त 8 ई माशाल्लाह वार्ड अलाह जे हुकुम सां निकिरंदा पंहिंजा। अहिड़ो को सोच बि कोन्हे असांजे दिमाग़ में त किथां को ॿियो खटंदो। जिथां हीरालाल जी में ऐं पहिरीं ॻाल्हि कई ठेकेदार जी, जॾहिं नालो आयो त ॿियो हीरो बि बीठो आहे।